अगर आप भी चाहते हैं कि पूजा फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोली बोली बाबा सोमेश्वरनाथ की। के मनाबो जाके भंगिया धतुरिया ले आबो बाबा रुसल बड़े चली के मनाबो बाबा दिए दर्शन मन होई पसंद चल रहिया निरेख के शिवरात्रि बार बोला न हो बोल बम शिवरात्रि बाटे के जल ढार देख के शिवरात्रि बाटे के जल ढार देख के बोला बोला बाबा सोमेश्वरनाथ की। सुनिया पहाड़ बहटी हजार जहाँ दम जाई हार चिलम ली चल सुइया पहाड़ देख कटी हजार जहाँ दम जाई हार चिलम ली जन कर तू मन मानी चल दर्शन दिहे भोले दानी चल बाबा के दुआरी बनी जा तू पुजारी सब बतिया निरेख के शिवरात्रि बार बोला न हो बोल बम शिवरात्रि बाटे के जल ढार देख के शिवरात्रि बाटे के जल ढार देख के बोली बोली बाबा केसरनाथ की। कंवरिया बाबा धाम लागे रहिया में जाम देख बाबा के नगरी में भीड़ बतमा चल कंवरिया बाबा धाम लागे रहिया में जाम देख बाबा के नगरी में भीड़ बतमा अब कान्हे पर उठाई लटावर बोला बम बोलाई जय पावर सावरिया सूरज के गाना बजावा चला डेक पे शिवरात्रि बार बोला न हो बोल बम शिवरात्रि बाटे के जल ढार देख के शिवरात्रि बाटे के